जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग वीडियो में। देखो आज हमन ह कहाँ जात हन, कहाँ जात हन रे, बता रे। बाड़ी। बाड़ी में का करे बर जात हन? नहाए बर, खेले बर। मस्ती करे बर, फुल मस्ती। देखो ए डहन के नजारा। चलो हमन अपन बाड़ी ल दिखावत हन, बाड़ी ल दिखाबो तुमन ल संगवारी हो। देखो तुमन हमर बाड़ी ल, धान वान सब लुआ गे हे, अभी खाली पड़े हे। नजारा ए डहन देखो, नजारा ए डहन, गाय ल देखो कैसे जावत हे दे। मोर लइका मन पहिली चल दे वहाँ मेरन, बइला लाए धर के एकर पापा ह, चरही कहिके बइला ल लाए हो दे। मम्मी, ला चलना। ये का, यही खाही हो? तो ये लाए का पर हम ऐसा मस्ती देखत नहीं है, आपके साथ पूरा इतनी होती राउंड मार ले। हाँ रे। लेत बरत में धरा है, छोड़ परे वहीं, मैं जानत रहो इतने करी। छोड़ ले, छोड़ तो। पकड़ डर भी छोड़ दूं तो। त का, कुछ तो नहीं है, त चरन देन, त घूम घूम के। कर भागथे थी। त यहीं मेर तो भागही, छोड़ देना। ए दे, ए दे, बइला लाए हे, अउ छोड़बे तन भागथे किथे, त छोड़त नहीं है, छोड़ के दिखा नो। इधर, इधर, भाग रे, भाग रे, भाग रे, भाग रे। चलो, चल, चल। चल, नदिया जाबो, चल। देख। अरे। रहने छोड़ दे। अरे बाबा, हम नहीं खाए। मस्ती। हो गया रे, हो गया। कैसे कच्चा कच्चा है तेरा धान वान? ओ, पानी गिर गई। यही पेड़ में बांध। ओकर रस्सी बड़े वाले नी ला लेतेस। अउ तहने ढन्नी है, वही मेर चरही हुआ। देख दे, एती ओती कखरो खेत में कूद दी तहन जात रहे। चलो, चल रे ओम, ओम ले पाना। ये दे पेड़ में नहीं बांध देते सो, ये दे डंगाली में। तो काला खाई बांध देबे तो। चल। अरे बाबू, चट्टी चाबी, चप्पल धर कर। दे मोला। ते कहाँ जाथस रे हर्षु? बाड़ी। का करे बर? बाड़ी में नहाबे कि नदिया में नहाबे? हैं? ये देखो संगवारी हो, ए डहन धान लगे हे, अउ ए डहन हमर खेत के धान ह लुआ गे हे, अउ ये दे बाजू वाले खेत के ह अभी बचे हे, लुआए नहीं हे। घना हे जंगल जैसे। यहाँ बहुत सारा पेड़ हे, सीताफल, जाम, आम, जामुन, सबके पेड़ हे संगवारी हो। देखो ये नजारा, कितना सुंदर सुंदर, मस्त। ऊपर देखो, ऊपर ये दे। देखो संगवारी हो, ओदे लइका मन हमर अगवा गे हे, मैं थोड़ा पीछे हो गे हूँ। ये देखो कितना घना हे। हमन ह गर्मी के दिन में आए रहे नीचे आम तोड़े बर, एक ठक वीडियो डाले रहे, देखे हो कि नहीं देखे हो ते। मस्त नजारा। ये का तार हवे दे, ये का तार हे रे? देखो, एदे रायचढ़ के दरवाजा ल खोलत हे। अब हमन ह जाबो नहाए बर। हंसिया ल धर न ओ। ए दे, सरकारी रायचढ़ कथे हे, नाम धरे, लइका ल तो धर। देखो संगवारी हो, ए दे हमन ह उतरत हन अभी नीचे आराम से, ताकि गिर मत जान अउ ढुलत ढुलत नदिया मत चल देन कहिके। देखो नजारा नदी के, इहिचे आथे मोर पति देव हर रोज नहाए बर सुबह सुबह। वही देला कहाँ पे, वही दे। वो बनही झाड़ू एहे करे बर। हाँ, देखो संगवारी हो, नदी के नजारा। हाँ, इसको भी देख लो। वही नरियल, वही भी नारियल को। कतना सुंदर नजारा हे डहन। तोर बाल ल सीधे एहे कर रे, कैसे हो गे वहा दे। वहा दे मुड़ी। ये दे मोर लइका ह पाना पाना कहिके रोवत हे। ये दे ओकर चप्पल। चप्पल मन लगे। तेन में लाके खड़े करा दे रही समझ ला। अब ये दे फेर जावत हन घूम के, वहा दे मेरन पुल हे ना, वही दे तेने मेर जाबो। वो मेर बने बनथे कपड़ा धोवत ना रे। हमन ह पहुँच गे हन नदी नहाए बर। आप मन ल दिखाहूँ मैं ह। अभी तो मैं ह रेंगत में दे। पानी पलो हे खेत म, तेन पानी बोहा बोहा के आवत हे। आज बहुत दिन बाद नदी आए हो संगवारी हो नहाए बर, मस्त मस्ती करे बर आए हन हमन ह। एकर पापा बोलिस चलो नदी जाबो कहिके, आज काम मन रहिस ते, त हमन ह सब कपड़ा लत्ता धर के आगे हन, नहाबो इसी के। कते मेर ला चाबत? कहाँ ले चांटी आ जाही नदिया में तोर बर? देख, पहले हमन अइसने कर धरन पथरा ला। अउ जाना अइसे उछलत। अइसन बड़ मछली। कपड़ा लत्ता धर के आए हन हमन ह, नहाबो कहिके। जगह नहीं होत हे नहाए बर। जगह नहीं होवत संगवारी हो नहाए बर। अब कइसे करबो हमन ह? कुछ जुगाड़ करही एकर पापा ह, त कपड़ा लत्ता ल धोबो हमन ह। नहाए से पहिली कइसे मस्ती करत हे मोर बेटा ह, देखो ए देखो। नदी के पानी बहुत ठंडा हे संगवारी हो, सोचे लगत हे नहाए बर। आत गे हन कइसे नहाबो कहिके, फिर भी चलो नहा लेथन। नहा के एदे घर जावत हन, एदे मेर थोड़ा गड्ढा हे कहिके लइका मन ह डूब मत जाए कहिके ओकर पापा पीठ में लाद के लेगत हे ओ पार नदिया के। चलो संगवारी हो, नहा धो डले हन, अब घर जावत हन। घर जाहूँ तहन खाना भी बनाहूँ मैं ह, जल्दी से खाना बना के आए नइ रहेंव मैं ह। लइका मन कहत हे भूख लगत हे कहिके, त एदे बनाबो अब जाके खाना वाना। एमन ला कहत हों जल्दी जल्दी चलो रे घर कहिके, एदे आगेन, चढ़ गेन अपन बाड़ी ऊपर। अरे लक्ष्मी ठंडा होवत हे, चलो आओ। हमर बइला गंवा गे संगवारी हो, देखो हमर बइला गंवा गे, जात हन ढूंढे बर ओला, नहा के त आगे हन ओदे। अरे ये देखो संगवारी हो, हमर गाँव के लक्ष्मी माता ठंडा होल जावत हे। चलो संगवारी हो, अब मिलथन नेक्स्ट वीडियो में। आप मन ले वीडियो पसंद आए तो लाइक